जोहार, मोर नाम फिलेमोन हरे है के मोर आदिवासी मैथ्स क्लास में तुमने के स्वागत है। मैं क्लास 10 और क्लास 9 के मैथ्स के मैं अपने अपन सादरी भाषा में मैं सिखाए खोजत हूँ। तो हम मैं विशेष करके क्लास 9 और क्लास 10 के में मैं फोकस करबो। तो आज हमने चला सबसे फर्स्ट पहला चैप्टर हमने देखबा है, तो चैप्टर 1 के जे कि हमने के रियल नंबर, जे कि रियल नंबर हमने अगर एथे में देखबा तो आसामीस में चाहे हिंदी में एटा वास्तविक संख्या कहेला। तो मैथ्स के कोनो एक जाने के लिए सबसे पहले हमने के कहा एक बेसिक चीज के जाने के लगी, जो कि हमने के नीति नियम के। तो ये चैप्टर हमने देखिला यहाँ रियल नंबर चाहे वास्तविक संख्या, यहाँ हमने के संख्या मान कर विषय में हमने के जाने का है। तो यहाँ मैं आज वही संख्या मान कर विषय में मैं बातचीत करबो, चाहे मैं तुने के सिखाए के कोशिश करबो। तो सबसे पहले हमने के यहाँ आवेला नेचुरल नंबर। तो ये नेचुरल नंबर इटा इंग्लिश से इटा कहे ना नेचुरल नंबर। तो क्या अगर हमने आसामीस चाहे हिंदी में देखबे तो हिंदी में मैं इति करबो प्राकृतिक संख्या कहे ना। ये नेचुरल नंबर के का कहे नहीं था, प्राकृतिक संख्या कहे नहीं। प्राकृतिक संख्या का लगे जे भी नंबर चाहे जे भी संख्या मन के हमने गिनती में उपयोग करेला वो मन के हमने का कहेला प्राकृतिक संख्या कहेला। जैसन कि हमने जे भी नंबर के हमने गिनती में यूज करेला, जैसन कि 1 2 3 4 5 सन जाते जाएला। तो ये नंबर मन के हमने चाहे ये संख्या मन के हमने का कहेला प्राकृतिक संख्या, चाहे इंग्लिश में हमने के कहेला नेचुरल नंबर। ना दूसरा टाइप के नंबर हमने के बीच में है उतना नंबर लगे odd number. Odd number के हमने आसामीस चाहे हिंदी में देखबे तो अगर हमने के कहेला के विषम संख्या, विषम संख्या ये भी है नंबर के चाहे वास्तविक नंबर के रहते बीच में है। तो ये विषम संख्या के मन लगे चाहे का नंबर के हमने विषम संख्या कहेला। विषम संख्या वो संख्या लगे जे कि 2 से भाग नहीं होला, जे संख्या 2 से भाग नहीं होला वो संख्या मन के हमने का कहेला विषम संख्या कहेला। जैसन के हमने के यहाँ है 1 है 3 है 5 है 7 है 9 है 11 है 13 है, ऐसा जाते जाए। माने जे संख्या मान 2 से भाग नहीं होला वो मन के हमने का कहेला विषम संख्या कहेला। और दूसरा में है एटा even number, English में हमने की कहेला इवन नंबर। तो इवन नंबर हमने की कहेला सम संख्या, सम संख्या। तो ये इवन नंबर और ये सम संख्या ये विषम संख्या के विपरीत में है। तो ये इवन नंबर चाहे सम संख्या ओहे संख्या मान लगे जे ओहे नंबर मान लगे जे 2 से भाग होएला, जे कि 2 से पूरा तौर से भाग होएला। जे कि हमने देखिला 2 4 6 8 10 12 ऐसा करते जाते जाएला। तो ये नंबर मन का लगे था सम संख्या लगे। तो यहाँ हमने और एक हमने देखबा यहाँ बीच में और हमने के बीच में है और नंबर है उटा के प्राइम नंबर कहेला हमने इंग्लिश में प्राइम नंबर के हमने के भाषा में चाहे हिंदी में हमने के कहबे अभाज्य संख्या। अभाज्य माने जे कि कोनो नंबर से भाग नहीं होला, अभाज्य संख्या माने जे कि कोनो नंबर दूसरा नंबर से भाग नहीं होला, वो खाली 1 से और निजे ओहे नंबर से भाग होला। और दूसरा में कहे पहला हमने ये अभाज्य संख्या वही संख्या लगे जेकर गुणनखंड, गुणनखंड माने खाली 2 ठो है 1 और ओहे नंबर। जैसन कि हमने यहाँ 2 3 5 7 देख ये नंबर मान के हमने गौर से अगर देखबे होले ये नंबर मान बेलेग नंबर से भाग नहीं होला, खाली 1 से भाग हुई और खाली 2 निजे से भाग हुई। माने एखान जैसे 2 के भाग करल गेले से ये 2 खाली 1 से और 2 से भाग हुई। जैसा हमने अगर 3 के लिखबाई होले ये 3 खाली 1 और 3 से भाग हुई, बेलेग कोनो दूसरा नंबर से भाग नहीं है। तो ये अभाज्य संख्या वही संख्या लगे जेकर गुणनखंड खाली 2 ठो है 1 और वही निजे वो संख्या लगे। तो यहाँ मैं चार प्रकार के संख्या बतालो। यहाँ यहाँ देखे पड़ेला हमने प्राकृतिक संख्या जे कि नेचुरल नंबर, ऑड नंबर जे कि विषम संख्या, इवन नंबर जे कि सम संख्या, प्राइम नंबर जे कि अभाज्य संख्या। ई संख्या मन के हमने के बहुत अच्छी तरह से जाने के। और फिर से दूसरा संख्या माना है, मैं एखान और बताए जात हूँ। तो एखान हमने दूसरा संख्या देखबे, मैं के आए लगो। यहाँ दूसरा टाइप के संख्या है जो कि हमने इंग्लिश में कहेला के कंपोजिट नंबर। कंपोजिट नंबर के कहेला, के हिंदी में कहेला हमने के भाज्य संख्या, माने जे नंबर मन भाग होएला, जे नंबर मन एक से नीचे से और दूसरा नंबर से भी का होएला भाग होएला, वो मन के का कहे ना भाज्य संख्या ना, भाज्य संख्या कहे ना। जैसन कि जे संख्या मन के 2 से बेसी गुणनखंड है वो मन के का कहेला भाज्य संख्या कहेला। जैसन कि हमने के 4, 6, यहाँ देखिए जब 8, ये नंबर मन के का है 2 से अधिक गुणनखंड है, माने ये नंबर मन 2 ठो नंबर से बेसी नंबर से भाग हुआ है ना। जैसा हमने एग्जाम्पल लिखबे, अगर 4 के लिखबे तो 4 हमने के 1 से भी भाग होएला, 2 से भी भाग होएला, 3 से भी भाग होएला, तो हमने यहाँ 4 से भी भाग होएला। माने यहाँ देखिला हमने ये 4 के 3 टा गुणनखंड है, 3 टा गुणनखंड है, ओहेला हमने ये 4 के का काहे परबे এটা भाज्य संख्या लगे जाए कि कंपोजिट नंबर काहे पड़ेला। और दूसरा में है এটা रेशनल नंबर, यहाँ इंग्लिश में के रेशनल नंबर कहेला। रेशनल नंबर के हमने कहेला परिमेय संख्या। परिमेय संख्या वो संख्या मन लगे जे संख्या के हमने p/q form में लिखे पड़ेला। जैसन कि हमने p/q form में लिखे सकीला, जहाँ की q = 0 ना है सकेला, माने के दूसरा भाषा में अगर इंग्लिश में हमने कहला फ्रैक्शन, जे नंबर के हमने फ्रैक्शन में लिखे सकीला वो मन के का कहेला यहाँ परिमेय संख्या कहेला, जहाँ की q हमने के 0 है नहीं सकेला, तो वो मन के हमने का कहेला परिमेय संख्या कहेला। और वही जगह हमने के दूसरा है जो कि इरेशनल नंबर कहेला। इरेशनल नंबर এটা के अपरिमेय संख्या कहेना, अपरिमेय संख्या कहेना के अपरिमेय संख्या এটা वो नंबर मन लगे जे कि फ्रैक्शन नंबर में लिखे नहीं पारल जाला। जैसन कि यहाँ जे नंबर के हमने फ्रैक्शन में लिखे नहीं पड़ेला, जैसन कि p/q form में हमने बिल्कुल लिखे नहीं पारबे। जैसन कि एखान √2 हो गेला, √3 हो गेला, এটা पाई हो गेला, ई नंबर मन के हमने का करेला ये फ्रैक्शन में हमने लिखे नहीं पड़ेला, वही से मन के का कहल जाएला अपरिमेय संख्या कहेला। तो ई चैप्टर 1 के जे कि वास्तविक नंबर जे कि वास्तविक संख्या है, यहाँ में जितना नंबर मन के विषय में बतल, अगर वो नंबर मन के हमने अच्छा से अगर सीख जाएला होले यहाँ के जितना भी सवाल मन आवेला वो सवाल के बनाए के लिए हमने के का माने उतना तकलीफ नहीं होएला। तो यहाँ मैं फिर से एखन रिपीट कर देबो पहला नंबर से, जे कि पहला नंबर हमने के लगे जे प्राकृतिक संख्या। प्राकृतिक संख्या वही संख्या मन लगे जे कि हमने गिनती में व्यवहार करेला, जैसन 1 2 3 4। और दूसरा नंबर हो गया तोर ऑड नंबर इंग्लिश में कहेला, और विषम संख्या कहे ना। ये विषम संख्या वही मन लगे जे कि 2 से भाग नहीं होला, जैसन उदाहरण तौर से हमने लिखबे होले 1 3 5 7 उसन जाते जाएला। और तीसरा वाला लगे इवन नंबर, इवन नंबर जे कि सम संख्या, तो जे नंबर मन 2 से भाग होला वो मन के हमने का कहेला सम संख्या कहला। जैसन उदाहरण तौर से लिखबे होले 2 4 6 8 10 और उसमें जाते जाएला। और हमने चौथे नंबर में देखबे तो प्राइम नंबर कहेला। प्राइम नंबर के अभाज्य संख्या कहेला, जैसे कि असमीस में मौलिक संख्या भी कहे ना। ये संख्या मानकर खाली 2 टा गुणनखंड होला, 1 होला और ओहे नंबर होला, और ये नंबर मन बेलेग कोनो नंबर से भाग नहीं होला, तो ये मन के का कहे ना अभाज्य संख्या कहे ना। और पांचवा में है हमने के कंपोजिट नंबर। कंपोजिट नंबर के हमने का कहेला भाज्य संख्या कहला। भाज्य संख्या मन माने जे संख्या मन माने अनेक अनेक नंबर से भाग होएला, जैसन एक और निजे तो रहेला है और दूसरा नंबर से भी भाग होएला। और हमनी ऐसन कहे सकीला, ये भाज्य संख्या मन के दुई से अधिक गुणनखंड है, वो मन के हमने भाज्य संख्या कहेला। और नेक्स्ट आवेला, दूसरा में आवेला परिमेय संख्या। ये परिमेय संख्या जे संख्या के हमने P by Q form.